आज सुबह सुबह जल्दी उठ परान नहा धोन रेगा तैयार, तैयार रे परान गया बावजी रे मिंदर, मिंदर ऊं दिया बत्ती कर परान आयगा घरे। काले खेत ऊं लायोड़ी गंवार पड़ियो खाई, गंवार पड़ियो खा परान गाड़ी लेन पूरी फैमिली निकलगा खांगटा गांव वास्ते। बीच में भरायो तेल और आज खांगटा गांव इण वास्ते जावां कि बच्चा री तबीयत ठीक नी है, तो खांगटा गांव घणो दूर है, तो बच्चा ने आयगी सुसु, तो सुसु करा परान निकलगा खांगटा गांव। तो उठे जा परान देखियो तो हॉस्पिटल रे बारे भीड़ बहुत लागोड़ी ही। इण भीड़ में नंबर आवणो बहुत दोरो हो। इंतजार करता करता 3 घंटा बीत गया। फाइनली पछे म्हारो भी नंबर आयो, नंबर आयो तो दवाई पाणी ले परान पाछा गांव रे वास्ते निकलगा। सीधा आयगा अपणे गांव, अपणे गांव आ परान देखिया तो अठे तलाव रो ओटो पड़ियो हो। थोड़ा दिन पहला पाणी पायो तो पछे आयगा घरे, घरे आ परान गाड़ी ने करी साइड में खड़ी और खड़ी करन आयगा दुकान। दुकान आन करिया बावजी ने याद और साफ सफाई करी और रात रा पाछा सारो सामान रखियो माये और कैंपर अन पाउडर ले लियो हाथ में और गेवरा घरे। घर जा परान गया किराणा री दुकान माथे सामान लावणे, सामान लेन आया जिते रात घणी रेगी। घरे आन देखियो तो टाबरिया हुता हा और पछे बावजी ने करिया याद। आज रे दिन रो लियो विराम और आप भी कमेंट में लिखो जय बाबे री।